Presented by SK Tahalka Entertainment. सोलह साल जी है तू करी है तू राज गे 16 साल जी है परी करी है तू राज गे हम सब मिल के बोलबा हैप्पी बर्थडे आज गे 16 साल जी है परी करी है तू राज गे हम सब मिल के बोलबा हैप्पी बर्थडे आज गे गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। खुशी मिल दिल के हमरा देखियो जब जब गे चैन न आबे हमरा जाछि दूर जब गे खुशी मिल दिल के हमरा देखियो जब जब गे चैन न आबे हमरा जाछि दूर जब गे करबो रब से दुआ आबे देबो न आँच गे 16 साल जी है परी करी है तू राज गे हम सब मिल के बोलबो हैप्पी बर्थडे आज गे 16 साल जी है परी करी है तू राज गे हम सब मिल के बोलबो हैप्पी बर्थडे आज गे जिंदगी में तोरा कबो आबो न गाँव में गे तोरा पे आबे से पहले तैयार रहबो हम गे जिंदगी में तोरा कबो आबो न गाँव में गे तोरा पे आबे से पहले तैयार रहबो हम गे नीरज सुरंजित फूले सारे धैने छो हाथ गे 16 साल जी है परी करी है तू राज गे हम सब मिल के बोलबो हैप्पी बर्थडे आज गे 16 साल जी है परी करी है तू राज गे हम सब मिल के बोलबो हैप्पी बर्थडे आज गे।